हमरे आदिवासी। সদৌ অসম আদিবাসী ছাত্ৰ সন্থা के मैं एक सदस्य है को और आज ई राउर मन के आगे मैं आवे के लिए खोजात हो। और जे थोड़ा दिन के आगे जे वितर्क चलात है, झुमुर झुमुर के सम्राट जे है के दुलाल मान की गम के छोटका सन बाइट, उनका छोटका सन मंतव्य आज पूरा आसाम में आदिवासी और साह जनगोष्ठी बोल के एक वितर्क सृष्टि है। उकर विषय में एक दुई शब्द कहे के आगे बढ़ा था। पहला बात होला जे झुमुर सम्राट दुलाल मानकी गम के जे बात के उत्थापन कर रहे, पहला तो राउरे राउर मान जे नতুन प्रजन्म है, इमान ई सबके गलत व्यवहार करें बा, ई सबटा गलत है बोल के उ अपन बाट से कहे कोशिश कर रहे। और उ जे राउरे राउर मान जे शब्द हमें कहिला, उ शब्द उकर लगिन एक घिन्ना या कोनो उसन चीज है के बोल के उ निजे के सोचेला। पर मैं दुलाल मान की ई बात के कहे खोजात गम के कि ई बात है कि इटा स्पष्टीकरण हमें आदिवासी से हमें सम्मान से हमें आदि मन के संबोधित करेला। राउर सब मान हमरे ईसन कह के हमें के संबोधित करेला, इटा हमार आदिवासी सबसे है। तो हमें गम के हमें अनुरोध करेला कि इस शब्द के लेके राउरे कोनो रकम और वितर्क नहीं आनबाय और अति शीघ्र स्पष्टीकरण दे दिले हमें गोटे आदिवासी राइज बहुत खुश होती और राउर के और भी हमें सम्मान करे के लिए पारती। मैं संगे संगे ई बात के और उत्थापन करे खोजन, राउर के एक मंतव्य से आज हमें साह जनजाति বা साह जनगोष्ठी और हमार आदिवासी दुयोकर माঝে একটা বিতর্ক সৃষ্টি হয়। ই বিতর্ক राउर के डायरेक्ट होए लागिसले, पर आमे दुयो संगठन झगड़ा लगाथिन, ओटे गलत हुआ थे। आटसा हक आशा हक हमें दुयो भातृ संगठन है की, कारण आटसा समाज के आदिवासी है समाज ले काम करत है, आदिवासी है हमार समाज ले काम करत है, आदिवासी समाज ले काम करत है। पर हमार नामकरण लेके, हमार निजर पहचान लेके थोड़ा वितर्क आहे, बहुत आगे से आहे। पर हमार गांव के दुलन मानकी के उ साथ से लेके आज हमें आटसा और आशा एक युद्ध और गेलाक 2 दिन के आगे में देखे पाली लाहुआल में मारपीट के एक सृष्टि शुरू हो जाए। तो हमें दुलाल मानकी गांव के से अनुरोध करेल कि अति शीघ्र वो स्पष्टीकरण दे दो और दियो जे विभेद चला थे, विभेद के समाधान में आनक। और ई मंच में मैं कहे खोजना जे बुद्धिजीवी माना है, दुयो बुद्धिजीवी आदिवासी के इतना बुद्धिजीवी हम एक संगे बैठे लगे और ई नामकरण के लेके उतनी शीघ्र समाधान में आने के लगे। कारण हमें जब सोशल मीडिया में फेसबुक में इके उके गरिया थे, गलत हुआ थे। हमें देखे जाती बहुत गलत हुआ थे। नতুन जे प्रजन्म है, प्रजन्म शायद गलत शिक्षा पावा थे। तो हमें आश्रा करीला अति शीघ्र बुद्धिजीवी मान ओलायावकन और इकर विषय में आलोचना करोकन। साथे साथ हमार जे कास्ट सर्टिफिकेट के बात के मैं कहे खोजना, जेटा caste certificate TNXT tribe बोलकुन हमार जे कास्ट सर्टिफिकेट निकला थे, उ कास्ट सर्टिफिकेट के अति शीघ्र बातिल करे लगे। और ई बेस में मैं कहे कोशिश करा था, हमार तथ्य है, नोटिफिकेशन একটা है, जेटा नोटिफिकेशन ओलाय रहे 29 मार्च में 2022 सन में, जेटा गवर्नर नोटिफिकेशन दे है, जे आज हमें कास्ट सर्टिफिकेट देवा थे, जे संगठन च जनजाति जातीय सम्मिलन असम जे हमें के caste certificate issue करा थे डीसी के अप्रूवल से। तो हुआ उके गवर्नर একটা स्पष्टीकरण कर दे है कि कास्ट सर्टिफिकेट যদি राउर इश्यू करा था होले ओरिजिनल ट्राइब के देख लगे, सब ट्राइब या कास्ट उसको देख। जेरकम कि मैं मुंडा है को तो मुंडा, उरांग तो उरांग, ग्वाला तो ग्वाला, परजा, गौड़, भूमिज, संताल इत्यादि हमार जितना भी गोष्ठी मान है, उ हिसाब से caste certificate issue करे लगी से। और यहाँ स्पष्टीकरण একটা बात दे दे कि कोनो रकम कार्यक्रम caste certificate tea garden या x tea garden लिखे ना लागे बोलकुन स्पष्टीकरण कराल रहे, नोटिफिकेशन जारी रहे। किंतु এটা दुर्भाग्यजनक कि आज सह जनजाति जातीय सम्मेलन के जे नेतृवृंद है, तो उमान का कह रहा है हमें के उ अपन जाति हिसाब से नहीं लिख के सब का कर TNXT garden लिखे से आज हमार बीच में वितर्क है। आज आदिमान बाध्य हो जाए एक कास्ट सर्टिफिकेट चलाए के लिए। तो मैं नोटिफिकेशन के राउर के देखाए के कोशिश करा तो ये है कि नोटिफिकेशन जेटा नोटिफिकेशन मार्च में पास है 2022 सन में, पर आज तक কার্যকরী নাই হয়, সেকার লগেন বিতর্ক একটা সৃষ্টি হয়। तो मैं ई नोटिफिकेशन के जे हमार मिनिस्टर है के हमार रणोज पेगु गम के, ओके मैं अनुरोध करबो मंत्री कि अति शीघ्र इकार विषय में। उत्थापन करोकान और अति शीघ्र ई डिपार्टमेंट है, ई डिपार्टमेंट में जे भी करेक्शन है, उके अति शीघ्र करोकान। लास्ट में मैं अंतिम में कहे खोजना, हमार बीच में झगड़ा लेके शायद हमार कोनो लाभ नहीं, पर हमें टेबुल टॉक करके अति शीघ्र हमें अपन जे भी मतामत है डांग धर के जे भी समस्या के समाधान कर ले बेस हुई, कारण हमार झगड़ा के चलते बहुत रकम समाज के जे भी काम है, वो काम पीछे रह जाते हैं और एक दूसरा दिशा जाते हैं। तो आज के ई मंच में आज बिरसा मुंडा के प्रतिमूर्ति के आगे, बिरसा मुंडा हमार आबा है के, बिरसा मुंडा के हमें अब्बा, धरती अब्बा मानीला और बिरसा मुंडा के चलते आज हमें अपने आप के और डांगर से गौरव से आदिवासी काहे के पाराती। ई हक के केखनो केहू छीने नहीं पारबे। अगर आज षড়যন্ত্র करा था, केहू छीने खोजा था, तो केखनो छीने नहीं पारे। मोके होय पारे, मोके बेलेग नामाकरण और मन काहे पारल, पर मोर खून में आदिवासी के खून है, वहाँ केहू छीने नहीं पारबे। तो आसरा करीला, जे मन भी आदिवासी मन के अमान्य करा था, उमन के तुच्छल करा था, ई नाम के लेके उमन से मैं आग्रह करा था, अति शीघ्र अपने आप के ध्यान देवा और चिन्हे जाने कोशिश करा। अगर आज अपने आप के चिन्हे पारबो, मैं मुंडा है तो मुंडा के चिन्ह पाबो, हले मैं अपने आप के आदिवासी काहे के पारबो। मैं उरांग है, उरांग के हारे को चिन्ह पाबो, हले मैं अपने आप के आदिवासी काहे पारबो। अगर संताली मन अपने आप के संताली बोल के चिन्ह पाबाय, हले मन अपने आप के आदिवासी काहे के पारबाय। ठीक वह प्रकार हमार जितना भी प्रजा, भूमिज, लग, गढ़, ग्वाला इत्यादि कर्मकार जितने व्यक्ति मान आही, যদি আজ हमें अपने आप के चिन्हे पारबो, तो हमें काहे पारबो, मैं आदिवासी है को और हमें एके साय काहे पारबो, हमरे आदिवासी। हमरे आदिवासी। धन्यवाद।